प्रणाम भोजपुरिया समाज। वाह, भोजपुरिया समाज इतना प्यार दुलार अपना पावर स्टार के देवे करेले कि मिजाज गदगद हो जाला। कल एगो टीजर रिलीज भई रहे करेंट गाना के, बॉलीवुड गाना जो ना कि आज फुल गाना रिलीज हो चुकल बा अपनी धुन चैनल से। वो गाना के टीजर आज मेन ट्रेंडिंग में चल रहा बा। जी, मेन ट्रेंडिंग में 7वां नंबर पे पवन सिंह अपन कब्जा जमा ले बाड़े। और भोजपुरिया समाज अभी तक ले जे भी वो गाना के पूरा नहीं सुन ले तो अपनी धुन चैनल पर वह जाके वो गाना के सुनी और अपन प्यार दुलार दी। वो गाना के इतना रुआ शेयर करी, इतना प्यार दी कि वो नंबर 1 ट्रेंडिंग पे वो गाना आ जाओ और पूरा दुनिया जहान देख लो कि भोजपुरिया जवान के का पावर होला, का भोजपुरिया जवान के स्नेह प्यार उनकर समाज देवे ले। दुश्मन तो जर के खाक हो गई बने। ऐसे कि कल एगो और टीजर रिलीज भई रहे, लेकिन वो टीजर के टाइम फिस हो गई बा। वो टीजर के कहीं पते नहीं खे। लोग बनेला कि हम स्टार हैं, ये हैं वो है। पवन सिंह बोलस ना, पवन सिंह करके दिखा देवे ले। वही के नतीजा बा कि टीजर आज चुकल बा आज ट्रेंडिंग में। और भोजपुरिया समाज ऐसा ही प्यार देते रही सबे, ऐसा ही गर्दा उड़ैल रही सबे। अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।